खबर 36 म आगू बढ़थन। बिलासपुर जिला के मस्तूरी क्षेत्र के शिक्षक मन ला उत्कृष्ट कार्य बर शिक्षा दूत के रूप म सम्मानित करे गइस। ब्लॉक म तीन शिक्षक मन ला मुख्यमंत्री शिक्षा गौरव अलंकरण योजना के तहत सम्मानित करे गए हे। सितंबर 2016 ले ये योजना ला चलाए जावत हे, जेन हा शिक्षा विभाग के एक महत्वपूर्ण योजना हे। शिक्षक मन के कार्यशैली के आधार म ओमन ला चयनित करे जाथे। प्राइमरी स्कूल के शिक्षक मन ला शिक्षा दूत, मिडिल स्कूल के शिक्षक मन ला ज्ञानदीप अउ हायर सेकेंडरी स्कूल के शिक्षक मन ला शिक्षा श्री ले सम्मानित करे जाथे। प्रशस्ति पत्र अउ प्रोत्साहन के रूप म 5 अउ 10,000 रुपया दिए जाथे। शिक्षिका ज्योति पांडे ह शासकीय प्राथमिक शाला किरारी म पदस्थ हे, जेन ह शिक्षा ला एक नवा दिशा दिए हे। शासकीय जर्जर भवन ला तोड़ के अपन स्वयं के पइसा ले नवा भवन के निर्माण करे हे। संगे संग बच्चा मन बर स्मार्ट क्लास सहित किचन गार्डन घलोक बनाए हे, जेकर बर उमन ला सम्मानित करे गे। सुखी राम गुलस्त ह बागवानी अउ किचन गार्डन ला अइसे बनाए हे कि आकर्षण के केंद्र बने हुए हे। स्कूल म चलत मध्यान्ह भोजन म इही गार्डन ले ताजा सब्जी बनथे। पढ़इया लइका मन ला कबाड़ के जुगाड़ ले अनेक उपयोगी चीज बनाए बर सिखाथे। शंकर लाल कैवर्त ह प्रोजेक्टर के माध्यम ले लइका मन ला पढ़ाथे। शिक्षा के ये माध्यम ले लइका मन ला एह बहुत पसंद आथे। संगे संग डिजिटल टेक्निक ले जुड़त हे। राजेंद्र नायक विज्ञान विषय ला फिल्म के माध्यम ले अउ कबाड़ के जुगाड़ ले लइका मन ला समझाए के काम करथे। गौरव अलंकरण पुरस्कार प्रदान करने के लिए ब्लॉक स्तर पर हम लोग रखे थे। ये जो कार्यक्रम है, मुख्यमंत्री शिक्षा गौरव अलंकरण पुरस्कार जो है, ये सितंबर 2016 से प्रारंभ हुआ और प्रतिवर्ष ब्लॉक में जो अच्छा कार्य करते हैं, उन शिक्षकों को प्रोत्साहन करने के लिए और अध्यापन व्यवस्था में कुछ बच्चों को जो अच्छे एक्टिविटीज़ कराते हैं, इन शिक्षकों को प्राइमरी लेवल में तीन शिक्षकों को शिक्षा दूत से सम्मानित किया जाता है। चीज़ थी वो उनको मिल गई और माध्यम मुझे ईश्वर ने बना दिया। तो मैं यही हमेशा चाहूँगी कि इस तरीके का जब ईश्वर मेरे को ये सेवा कार्य में भेजे हैं, तो ऐसे अवसर और आते जाए और माध्यम मैं बनती जाऊँ और बच्चों के उज्जवल भविष्य के लिए, उनके बेहतरी के लिए और ज़्यादा से ज़्यादा मैं काम करती रहूँ। जी, अभी आप गली मोहल्ला के लिए काम कर रहे हैं, किस तरह से लोगों को, बच्चों को पढ़ा रहे हैं आप और कैसे जागरूक कर रहे हैं? गांव में एक ऐसा ही जगह जहां खुला वातावरण हो, जहां सोशल डिस्टेंसिंग का पालन बेहतर ढंग से किया जा सके, ऐसी जगह ढूंढकर वहां चौपाल लगा के बच्चों को पढ़ाया जाता है।